चल संगवारी, मोला जा बगीचा डहर घूमना चाहिए। काबर हाथ पैर फ्रेश होही, काबर बहुत दिन में हमें 5 साल के बाद अउ संगी साथी सब मिल के आ जाओं, अउ उही ओखी में मोर बगीचा ला घूम के आ जाओं। चल चलना चाहिए। ए भांचा, मैं 4 महीना के बाद में आत हूँ। कहाँ आत हूँ? अगरवारा। अउ मैं गांव के कोतवाल हूँ। जानथस भांचा? हाँ। फेर ना, मोला तोर मामी के सुरता आइस, अउ तोर भाई मन के सुरता आइस, तोर बहिनी के सुरता आइस। तेकर सेती मैं हा 4 महीना बाद में हा घर आवत हूँ। फेर मोला सरपंच केहे हवे, अरे कोतवाल, हाका पार लेबे, तब ते अपन घर में जाबे। अउ वाकई में घर में जाहूँ, तार माया मोह में भुला जाहूँ। तेकर ले मोला हाका पार लेना चाहिए, ओकर बाद में अपन घर चले। त सुनो, सुनो, ए गांव के दीदी बहिनी मन हो, अउ ए गांव के दादा भैया मन घलो सुनो हो। ये बुला गे। काला बुला हो? अउ ए लुड़ू पुटू लइका मन घलो सुनो हो। काला सुरू, पारू तेला सुरू। त मैं पारत हूँ तेला ध्यान लगा के सुनो हो। जे 12 साल ले 21 साल के कुंवारी बच्चा हे, तेन मन ला ऑपरेशन में कचनारी लेगना हे। ओ! जे दू झन ले तीन झन लोग लइका हे, तेन मन ला नसबंदी खोलवाना हे। हो! वाह रे कोतवाल, वाह रे। हाँ, आज तोला पंचायत में मीटिंग रखे रहेन बेटा। हाँ। त तोला इसने हाका पारे केहे रे। हाँ? इति आ रे कोतवाल। ओए! इति आ बेटा। काय बेटा? अभी मैं हा, हाँ, हाँ। पंचायत के बरोबर घर में घलो नहीं पहुंचे हंव रे। हाँ, हाँ। अउ जात रहेंव ए पारा ले ओ पारा। हाँ, हाँ। त तोर आवाज ला मैं सुनेंव बेटा। सुने बेटा। इति आ। सरपंच दादा। हाँ, से बोल बेटा। हाँ। कइसे उल्टा पुल्टा हाका पारत हस रे? हाँ? उल्टा पुल्टा कइसे हाका पारत हस रे? बने पारे सरपंच दादा। बने पारे? हाँ। का बात? 12 से 21 साल के महिला मन ला ऑपरेशन में कचनारी लेगना हे। ओ! नालायक। आज 12 से 24 साल के हमर दीदी बहिनी मन ला ऑपरेशन कराही, त ये संतान कहाँ ले पैदा होही? भोटो, मोला आय तब के मारत हे, मैं कट्ठे तक ले मार खाय के। कोतवाल, ओए! कइसे करथस रे? होत हों। काय होथस रे? खड़े होत हों। अरे, इथी आ, इथी आ। हाँ। तोर गरीबी देख के रे कोतवाल। हाँ। आज मैं तोर तीन तीन झन नान नान लइका ल देखे हूँ। नान नान लइका ल देखे। अउ आज मैं गांव के सरपंच बने। हाँ। गांव के जनता जनार्दन मन हे। हाँ। आज मोला मतदान करके 5 साल बर सरपंच बने। हाँ। त तोर छोटे छोटे लइका ल देख के मैं तोर, चल भई, यहू जिए खाए। हाँ। नक्की के नौकरी तोला दे परे बेटा। हाँ। त आज गांव में मोला ये कही रे कोतवाल। का कही? अरे आँखी रही के अंधरा ही सरपंच हे कही। हाँ। त अइसन करथस कोतवाल। हाँ। त तोर नौकरी दे, इही मेर इस्तीफा। अब मैं कोई अउ दूसरा ला कोतवाली दूहूँ। सरपंच दादा। हाँ जी। त मैं गलती कर डरे हँव। अरे गलती नहीं, गलती महान गलती करे हस बाबू रे। सरपंच दादा। अच्छा। एक काम गलती हो गई सरपंच दादा। अब दोबारा नहीं। मोला माफी दे दे दादा, मैं तो काम हो गया। याद आई बेटा। सुनत हस दादा। कइसे रे? मैं आज दिन अउ रात में कमाथों। हाँ जी। त मोर लइका मन ला लान के ठोमा ठोमा खवाथों। खवाथों। आज कहूँ मैं नौकरी में नहीं लगतेंव। बिल्कुल। त मैं लोग लइका ल काला खवातेंव? इही बात ला तो तोला समझना जरूरी हे रे कोतवाल। सुनत हस सरपंच दादा। कइसे जी? तुही मन मोर दाई ददा हो। वो तो कही। तुही मन मोर भाई बहिनी हो। अच्छा। तुही मन मोर डौकी लइका हो। कोतवाल, अइसने तोला सिखाए गे हे रे। नगद के मारते सारा बेटा। कोतवाल, कइसे करथस रे? मैं आज सेटिंग करत हँव, सेटिंग। नालायक, काला सेटिंग करथस रे? बक्सा सेटिंग करत हँव। अरे बाप साबर, हमर भूपेंद्र भैया सेटिंग करे बइठे हे। एक रात में वहाँ अड़बड़ गड़बड़ थोड़े तेकर सेती सेटिंग करत हँव। अरे नहीं, ये तोर जइसे नालायक कोतवाल रही। हाँ। तेने सेटिंग करे बर लगही अउ डबल। नहीं, मैं का चोरो बोरो थोड़े जमा दे। अब कोतवाल, ओए, अब नहीं बाबू रे। हाँ, हाँ। तोर बिल्कुल इस्तीफा इही मेर दे। नहीं सरपंच दादा, अइसन गलती नहीं करो सरपंच दादा, मैं तोर पाँव हाथ जोड़त हँव दादा। बेटा कोतवाल। ओए। सबक सीखे हस रे? सीख गया। सीख गए? सीख गया, सीख गया। तोला नौकरी करना हे बेटा। हाँ, हाँ। अउ तोर छोटे छोटे लोग लइका ल पोसना हे। पोसना हे। अउ तोर घर गिरस्ती चलाना हे। चलाना हे। त एकदम साफ सुथरा हांका पार। हाँ। अउ साफ सुथरा काम ला कर बेटा। सुनत हस सरपंच दादा। हाँ जी। मैं जब हांका पारे हँव, हाँ, त मोर से गलती हो गई सरपंच दादा। गलती नहीं, गलती महान गलती हे बाबू। मैं गाँव बर बात करे हँव त मोला का गलत सोचही। अच्छा। तेकर ले मैं गाँव वाला में चिल्ला के मैं, हाँ, माफी मांगे। ठीक हे जी। त सुनो तो, दाई ददा मन हा, हो। मैं जेन बोले हँव, तेन ला गलती बोल डरे हँव, तुमन मोला माफी दुहू अउ सरपंच ला लेके मरघट्टी में माटी दुहू हो। का बोले? का बोलस रे? हाँ? का बोले? बने बोले, मोला माफी दुहू। अच्छा। अउ सरपंच ला लेके मरघट्टी माटी दुहू। कोतवाल। ओए। अब बिल्कुल तोला तेरे। हाँ, हाँ। अब तोला तो गाँव के गाँव। हाँ, हाँ। अउ ये कचनारी थाना घलो तोला अब रहन नइ दँव बेटा। का बात हे दाऊ? हाँ? का बोलना चाहत हस? त तोला एक काम कर बेटा। हाँ, हाँ। वो थाना में तोला अब रहन नइ दँव कचनारी के। हाँ, हाँ। मैं जाके आवेदन लगात हँव, हाँ, हाँ, कि ये कोतवाल हमर गाँव भर के नजर से गिर चुके हे। हाँ, हाँ। एला बिल्कुल अब नइ रखना कि गाँव अउ पंचायत अउ थाना में भी तोला अब नइ रहन दँव बेटा। सुनो तो सरपंच दादा। अच्छा। मैं तोला दोनों हाथ जोड़ के कहत हँव दादा। हाँ जी। मैं दरिया जाने तू गलती कर परे सरपंच दादा। मैं अब अइसन गलती नइ करँव सरपंच दादा। नइ करे। मैं तोर गोड़ के पाँव परत हँव सरपंच दादा। अब आइंदा गलती नइ होय ना? नइ करँव सरपंच दादा। कान ल धर के उठ बइठ, बइठ। हाँ? अरे कान ल धर के उठ बइठ रे। कान ल धर के उठ बइठ। फेर तोर नालायकपन नइ जात। मतलब मोर कान ल धर के? हाँ जी। नइ लगे सरपंच दादा, मैं सीधा सीधा हांका पारत हँव। त चल मैं सुनत हँव। ले ठीक। सुनो, सुनो, ए गाँव के दाई ददा मन हा हो। ओला जेन मैं उल्टा पारे हँव, तेला तुमन सीधा कर लू। 4 महीना के बाद मैं अपन घर में आवत हूँ, फेर मैं अपन कोतवालिन अउ अपन लइका मन के मया के खातिर मैं दौड़त आवत हूँ। मोर ड्यूटी लगे हवे साले वाला। फेर मोला लइका मन ला देखे बिना मोला घर जाना जरूरी हे। तेकर ले मोला घर जाना चाहिए। सना ना ना रे सटा के दम। आए बर तो आ गया। फेर अंदर ले सकरी लगे। फेर मैं है ना, सुना सरपंची, ए बधाई, मैं कहूँ घर चल देंव। फेर ना, कोतवालिन मोर मिसाल देखही, जान डरही मोर कोतवालिन। कोतवाल ला ना, नींद लगत हे कहिके मोर बर बिस्तर। अतका दबा के रखे मोर। अउ तो मोर आँखी नान नान देख डरही। त कोतवालिन मोला जान डरही। कोतवाल ला मोला भूख लगत हे। जादा मत हाथ दे, मौसी तो दांत दिखत हे। तेकर ले मोला कोतवालिन ला चिल्लाना चाहिए। ए कोतवालिन! ये दे, आय? ये जहाँ कोतवाल मोला नइ देखिस बहिनी, आय? तहाँ झर पोरर पोरर चिल्लई जोई मारथे हो। एखर दुख ला मही ह जानंव बहिनी। अउ दूसर कहूँ डोकरी के आज ओकर घर म नइ टिकिस हो। आज वो कोतवालिन। एखर बड़ी मोर बान मारे सही लगथे बहिनी, हाँ। बान मारे, बान मारे, बान मारे। तोरे, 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 तोरे। ए, कोतवालिन नइ सुनत बाबू, काय होगे? काय होगे? काय होगे? हाँ? मार परर परर कुकुर बरोबर लड़ियावत हस। तो बने लगथे हो? हाँ? मैं हा कुकुर हों, अउ ये कुतरी नहीं, कुतरी। एला लाज लगथे, अपन के स्वामी ला, अपन के डउका ला कुकुर कथे। हाँ? वाह रे कोतवालिन, मैं अतका तोर बड़ाई करे हों, मोर आँखी ला देखथे तान मोर बर बिस्तर बिताथे, मोर मेसा ल देखथे तान मोला ताते तात खाय ल देथे। त ते कुकुर कस चिल्लात हस का? वाह रे साले कोतवालिन, तोला देख के थोड़े। ए, कोतो, कोतो। अरे काय होगे वो? काय? इसने गोठिया कर त मोला बने लगथे वो। कोतवाल? ओए, कतेक बेर के आए हस वो? मोला कथस वो? हाँ? मोला 24 साल होगे वो। हाँ। नहीं, थाना के कतका बेर के आए हस वो? मोला 1 घंटा होगे थाना ले आए। तो 24 साल के कथे, लाज लगथे तोला वो? कोतवालिन? काय? मैं ये कथों वो। कइसे वो? ते नारी के जात। हाँ। अउ दू ठन महतारी के। तोर आँखी दिखथे तुमन? दिन मैं आए हस कोतवाल। हाँ। त तैं अइसने मारबे मोला वो? नहीं त तोला थुरहूँ। त का गलती होगे त हमला मारथस तैं हा? एक तो रे कोतवाली। काय? मैं 4 महीना के बाद में आए हूँ। आए हस ओ। त मुड़ ला ढांक लेते। हाँ। लोटा म पानी डाल लेते। हाँ। चुप ले मोर पाँव पर लेते। अई, काय खबर चिंता करथस ओ? भुला। ये दे पानी, पाँव पर। कोतवाली। ए कोतवाली। का हे? ए पानी ला कइसे करव वो? हाँ? गोड़ ला धो लो। गोड़ ला धोए बर तो देखता। कोतवाली। काय? ए लोटा लेके। हाँ। ए साले ला आना तो कइसे साले मोला गमत नहीं हे घर में। ए कोतवाली। काय कोतवाल, काय वो? मैं ये कथों। का कथस? कइसे मोला सुन्ना सुन्ना लगथे वो? हाँ? सुन्ना सुन्ना लगथे। त सुन्ना नहीं लगी, का लगही वो? त कइसे सुन्ना नहीं लगी, का लगही कथस? आई, लइका मन स्कूल गे कोतवाल। का के? स्कूल गे हे लइका मन हो। कब? कब? के बजे गे हे वो? या, वो तो हाँ, 9 बजे गे हे वो कोतवाल। अउ अभी के बजथे? हाँ? अभी के बजथे? अभी के बजथे रे? तो 11 बजे। 11 बजे? हाँ। अउ लइका मन के बजे आही वो? वो 4 बजे आही वो। कऊ? तब। सुनत हस भांटो, लइका मन 4 बजे आही, अभी 11 बजथे, 4 महीना के बाद आए हों, मोर काम टापो टाप वाली। माँ कसम कहात हों, एक नंबर के बनी मोर काम हे। ए कोतवाली, मोर एक नंबर काम बनी। का हो? तो बैठा दे हो। का एक नंबर बनी हो? ए कोतवाली। काय? मैं ए कथों रे। का कथस ओ? लइका मन स्कूल चल दे। चल दे रे वो। उमन 11 बजे के, अभी 11 बजथे। हाँ। 4 बजे आही। आही। 5-6 घंटा टाइम हे। टाइम हे। रात अउ दिन। हाँ। मोला टिपटी बजे, मोला चैन नहीं पड़े। हाँ। काबर? रात अउ दिन मोला टिपटी लगे रहिथे। लगे हे वो। लइका मन रतिन। हाँ। त दे न बाबू पइसा। आयो। दे न पापा पइसा। हाँ। अइसे कहि के मोला उठा डारतिन। हाँ। या मैं लइका मन के आत ले, हाँ। मैं सुतत हों, एकर सेती मोर काम एक नंबर बनी गे। सही कहे रे वो। हमन तो समझ गे कोतवाल। का समझ गे कोतवाल? का रही? यहाँ ले 4 महीना आहे मैं कोतवाल ह। हाँ। अरे इतना मया करत, इतना मया करत हे। हाँ। अच्छा, अब लइका मन के आए बेरा हो जाही। हाँ। यही बात ला सोचत रहे कोतवाल। तब। वो तो प्राण छूट गई। ए कोतवाली। काय? मोला ले दे, मोला एक दिन बर छुट्टी दे। दे हो। हाय? हाँ? नहीं हो, तो तहूँ सच बतावत हस का वो? एक दिन बर एक दिन बर छुट्टी दे। बहुत हाँ के हे का वो? मैं अब कहूँ तबे तो हाँ कबे ना। तो काबर दे दे, पूछ ले, तब बता। ले हो। हाँ। ले का? मोला एक दिन बर छुट्टी दे। काबर? जल्दी तू ना दे। हाँ। तो देख के नहीं चल, देख के। हाँ। अब देख रे। देख रे। हाँ। ते मोला थाना। हाँ। मैं जाऊँ। देखत हव बहिनी हो, 4 महीना म हमर कोतवाल ह, एक खटिया टूटे हे। आय? अब का खटिया टूटे कथे, मोर खटिया टूटे कथे, त ओकर चूरी उतरे। मरी जाऊँ त मैं तो, चूरी थोड़े उतरे। लइका मन आथे बहिनी स्कूल ले वो, मोला पूछथे, "पापा कब आही माँ, पापा कब आही माँ?" तो हाँ समझ कर गला। हंसी नहीं आवाज आई। तो माई लोगन के जात, माई लोगन जानथे। अब बहिनी, ये मन का जानही हो? आय? बेटा तक मन का जानही बहिनी? ए वो कोतवाल, ओए, तैं कहिथस वो। हाँ। देख थाना, आ जाहूँ थाना कहिथस। हाँ। मैं ये कहिथंव, का कहिथस? लइका मन स्कूल ले आथे कोतवाल। हाँ। पापा कब आही माँ? हाँ। पापा कब आही माँ, मोला पूछथे वो। त काबर पूछथे वो? कोतवाल, नहीं ये थाना, अउ जाबे तैं जा। देखे, कोतवारिन के चाल ला, 4 महीना म आए तभो मोला बराबर खाना नहीं मिलत हे। अब का करबे? लइकी सियानी के घर मरे भी हानि करथे। फेर हमला का करना हे? अब का करबो? खाना नइ हे, नइ हे। फेर चार दिन कहूँ जी। ए कोतवालिन! ए, काय हो? एक काम कर रे। हाँ। ते मोर बर ना। हाँ। खाना नइ हे कहत हस। हाँ। त मोर बर ते मस्त। हाँ। चाय मढ़ा दो। काय मढ़ा? चाय। मैं ये कहिथंव। का कहिथस? त चाय मढ़ा कहिथस। हाँ। सेना लकड़ी घर म नइ हे। हाँ? सेना लकड़ी नइ हे, सिरा गे। त कइसे करबे अब? आय? कइसे करबे? कइसे करहूँ? हाँ। अई, मजा आता सेना लकड़ी। कोतवालिन। काय? तैं घर में सेना लकड़ी नइ हे कहिके कहत हस। हाँ। मैं आय तब तोर घर में सिराइस वो? नहीं हो। कोन हे पिरैया? तोर लइका कोन ह रखत? मैं। हाँ? मैं तोर लइका रखंव, सेना लकड़ी बिने हो जा, धुन तोर घर के उत्तर करा। एक काम कर। कइसे? सेना लकड़ी नइ हे। हाँ। देख लेते हैं ना। हाँ। गैस में मढ़ावा। हाँ, मोर ददा लान दे हे गैस ला। हाँ, मोर ददा लान दे हे गैस ला। ददा लान का तो हाँ। दुनिया भर ला गैस मिल गे। मिल गे। तो लाज लगथे तो क्या करता? का लाज लगी? हाँ। हमन ला, हाँ, सरकारी नौकरी ए कोतवाली के, हाँ। हमन ला गैस ला कहाँ दे हे वो? वो दे वो। हाँ। सबे डहर ले मरना हे दादा। खाना मांगे त खाना नइ हे कभी, चाय मांगे त लकड़ी नइ हे कभी, गैस में मढ़ा के गैस नइ हे कभी। ए कोतवालिन! काय? एक काम कर, गैस नइ हे, हाँ, त एक काम कर। का काम? सेप्टिक के गैस में मढ़ा। कदे मन सेप्टिक के गैस म रांधत हई, तुमन रांधथा बहिनी सेप्टिक के गैस म वा? आ? तुमन रांधथा दीदी? आ? तोर आदमी मन ला खवाथव उसने सेप्टिक के गैस म रांध के? आ? ये हमर घर कोतवाल विभाग हे वो। तो कहीं लगथे कोतवाल? मोला का लगही वो? कदे मन के सेप्टिक के गैस म रांधत हई वो? का मतलब नइ बने हो मैं वो? ए वो कोतवाल। हाँ। सेप्टिक के गैस म रांधही, हाँ, मनखे मन ह। हाँ। त 1000 पइसा सरकार ला नइ दे। नइ दे। हाँ? त कइसे करबे अब? तैं सुग्घर घर म रह। हाँ, हाँ। मैं जाथंव सेना लकड़ी बर। हाँ, हाँ। अउ तोर बर। हाँ। सेना लकड़ी बीन के आहूँ। अबे। अउ टप ले चाय ला बनाहूँ। कहूँ? ले त जल्दी कुन जाबे। अरे बेबे। अउ जल्दी कुन आ जाबे। ले जा त ले घरे को। जा। ए, कोतवालिन। अई का होगे? जावत हस वो? कस सियान, का तोर घर ले चौखट के बाहिर म नइ आय? अउ तैं जावत हस जो कोतवाली के चिल्लात हस। ले बता। त ले जा रे चलो। जात हंव। अउ जल्दी आ जाबे। त कहाँ जाहूँ? ले जा, ले जा, ले जा, ले जा। जात हंव। ले जा, ले जा। घरे रहिबे कोतवाल। घरे में हो। कोतवाल हो। सुन ले। सुना ले। सुखर बहार म टोर डरबे वो। ओ। सुखर म धो डरबे। ओ। सुखर अंगना पानी चघा डरबे वो। ओ। अउ छोटे टूरा ल पिया देबे वो। का हो गे? अई, चाबी कइसे बा? हाँ। चाबी अलमारी में हे। मैं ये कहत हंव कोतवालिन। काय? चाबी अलमारी में नइ हे। कामा हे? चाबी तो मैं धरे हंव। अई। अउ तारा कहाँ मारे वो? तारा मारे हे? हाँ। तारा हाथ लगे का सहे मा? नइ लगे ओला ते थोड़ी मारे। तो शरम लगथे? मैं तारा धरे रखी कर हंव। एक तोरे इतिहारे मोर पानी कोई। अतक बेला मैं सेना लगी बिना धरे ते रही। ये कोतवाली। काय? मैं ये कहत हंव। काय कहिथस? बाहर म टोर डरबे। हाँ। ओ काम मोर से जम जही। जम जही ओ। अंगना ल मढ़ा डरबे। हाँ। ओ काम मोर से जम जही। जम जही। अउ लइका ल पियाल के बता मोर तो पियाल के। हाँ? तो वइसने कहे मैं हंव। मैं एक ही कोतवाल। का कहत? कुछ कहीं मने सोच ले करता बोले करके था। ये तो कहे था। हाँ। मैं एक ही था। हाँ। अलमारी म कप म दूध माढ़े हे। माढ़े। तो निप्पा म भर के पिया ले आई टूरा ल। ए कोतवाली। काय? वाकई में मोर याददाश्त भूल गे रिहिस कोतवाली। सही हो। काबर मैं 4 महीना हो गे मैं लइका मन ला देखे नहीं। देखे नहीं आते। ना तहूँ देखे नहीं। हाँ। तब मैं कहत हंव कोतवाली। मैं ये कहत हंव कोतवाली। हाँ। जब मैं 4 महीना हो गे लइका मन ला ला देखे नहीं। देखे नहीं आज तो। ना तोला देखे नहीं हों। हाँ। एकर सेती मोर याददाश्त भूल गे रहिसे। सही हो। वाकई में, जब ले वो लइका ला ते जनम ले हवस। हाँ, कोतवाल। जब ले तोला गोरस नहीं दे हों। नहीं दे। वो लइका बर मसाले वाले दूध पाउडर लानथस। हाँ। अउ ओला निप्पल में या। ए वो, ओ, तब हम चांद ले निप्पल में पियाथन तेला। हाँ। तो तोर हाथ संभाल के रखे कर। ले जल्दी कुन जा। घरे लेबे। अउ छेना लकड़ी लानबे। जात हूँ। अउ जल्दी कुन मोर बर टप ले चाय बढ़ाबे। ले जात हूँ। ले जा जल्दी कुन जा, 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 जा। ए, कोतवाली? आई, आई, काय? जाते चलो। अरे, जात हूँ। गऊ। तब। ए, कोतवाली? अब वो घर आ, भाई के रहा दे। हाँ, फेविक्विक ला मंगा ले, हाँ। अउ मार चिपका ले, ऐसे रखे। खोजी ढला दे तेरा लकड़ी। कोतवाली? काय? ते मोर संग चिपके रहिबे। हाँ। त छेना लकड़ी तोड़। हाँ, त तभी संग चिल्लावत हस का? ले जा जल्दी कुन आबे। जा। छेना लकड़ी जल्दी आबे। हाँ। चाय बना दे। आओ। ए, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। जा। ए, कोतवाली। का ए? सुना तक बे? सुना रहा। तीर में बला ले मोला, तीर में बला ले। ए सियान, ओए। त तीर म हवस का? दूरिया म हवस, कतो कतो। आइले तीर म आ जाओ। ए मोर कतो कतो। काय बदमाल हो? तीर में बला ले मोला, तीर में बला ले। अच्छा। सती ही चोला, सती ही चोला, मया के गोठ ला।